बाबू, के मतलब है यो? क्यों मारे भाई मेरे? के करण लाग रहे हो बाबू यो? पहले तो तम न्यू कहो थे, घर ने चाल, इसे गेल ब्याह करवा देंगे तेरा। अरे दोनों जने पिटण लाग। छोड़ दे। ओए, संदीप, पीछे हो। क्या माँ? इब जान तै मारेगा के इसने? जान तै मारेगा। हे भगवान। लिया इन्हें उरे। ये म्हारी चालेगी, इसकी कोन चाले। के लिया है? गाम में तो बेरा पट गया, फलाना की छोरी गई। अर सही करण लाग रहा है यो। जी तै मारूंगा, छोड़ूं कोनी। तन्ने थोड़ी सी भी शर्म नहीं आई के? पां ठा लिया घर तै, म्हारी इज्जत के बारे में किमे कोनी सोच्या? यो थप्पड़ मारा, पहली कोनी मार सके थी? तमने मेरे गेल बहुत बड़ा धोखा करया है। जे मन्ने या बात पहले बेरा होती ना कि तम मेरे गेल नू साजिश रचोगे, मैं कदे इस घर में ना आऊं और उल्टी। और नू ना सोचियो, मैं याड़े रह जाऊंगी, उसे के धोरै जाऊंगी, उसे के। जान तै मार। डिम्पल! छोरे। छोरे। कितना? छोरे, के करण लाग रहा है? हे बाबू, या कितनी बोलण लाग रही है? या मरगी ना, आप ही मर जावांगे। थाम जेल में चले जाओगे, मेरे घर का ताला लाग जाएगा। जेल में घालेगी किन्ने? शर्म कोनी आती थोड़ी सी भी? कितनी समझाई थी तू? शर्म तो थमने ना आती, झूठ बोलो। इज्जत खराब करण लाग रही, वो नहीं दिखता तन्ने? तन्ने दो चार दिन का प्यार दिख गया और म्हारा 20 साल का ना दिख्या, बेशरम है। तो तमने तो थारी छोरी की खुशी भी ना दिखी। चुप हो जा। रुक जाओ, इसका रिश्ता हो रहा है ना, मैं उनसे बात करूंगा। हो रहा बाबू रिश्ता, घेटी में गूठा दे दे और फूक देंगे, गांव वालां ने कह देंगे हार्ट फेल हो गया। हाँ, मार दो, मरण की तैयार हूँ मैं, पर किसी और के ब्याह ना करूँ। फिर भी चुप कोनी होवे। छोड़ दे। घणी कोनी बोल रहा है, हैं? 15 दिन भीतर गेड़े में दूंगा इसने, टेंशन ना लो कोई भी। ठीक हो बाबू, टाइम तै पहला ब्याह कर दियो इसका, ना किसे काला मुंह करवाए पाओगी और भी। चल भीतर। ओ ले आगे ने। माँ, भीतर रोक दिए कमरा के। के करण लग रहा था तू? जान तै मारूं था, बदनामी तो कोनी और। तू क्यां तै कोनी समझदा? के समझूं? थमने कोनी दिखदा? देख लिया, जो होना था हो लिया। ये भी पागल हो रहा है, म्हारे ती कहण लाग रहा। सुणै है के? सुणै है के? बेटा, कड़ै गई तेरी माँ? बाबू, माँ तो सत्संग में जा रही है। ये लुगाई का भी घर में पां नी टिकता कती, ले है जब बाहर नै चली जा है। भूख लाग रही, रोटी घाल दे बेटा। ठीक सै। बाबू, मेरे मौसा का फोन आया था, वो आपने बुलावे हैं। इसी के बात होगी बेटा, क्यां ती बुलावे हैं? वो तो बाबू प्रतीक के ब्याह की बात करे हैं। फिर कोई बात कोना, तू न्यू कर, फोन मिला दे ला, कर लूंगा बात मैं। फोन पे तो नाटै थे, उन्होंने कहते घर ए भेज दियो। तन्ने आच्छी ढाला बेरा बेटा, मेरे तै कड़ै लिकड़्या जागा बाहर नै, खेत में पाणी का ओसरा आ रहा है, वो भी संभालना सै। तो कोई बात ना, एक बार हो आओ आप। तेरी माँ आ जाए फिर, उस तै बता दूंगा, फिर चले आ जाऊंगा। हैं? ठीक सै बाबू। ठीक सै। तेरी माँ धोरै फोन मिला दे एक बार, कितनी हाण में आवैगी। इस फोन नै तू धर दे, मेरी बात सुण, तेरा सुसरा आ रहा बाहर नै, चूं तक नहीं करदे की, ना तन्ने बेरा ना तेरे भैया का। तो क्यों आ रहा भाभी? क्यों बुलाया थमने वो? तन्ने बेरा कोनी के मैं किसे और तै प्यार करूँ हूँ और ना मैं करूँ उसतै ब्याह। बावली, छोड़ दे इन चक्करां नै, तो उसतै प्यार करूँ हूँ। इब ती तो घर की बात सै, बात सुण ले। उसके आगे तेरी इसी बेइज्जती तार के तन्ने जान तै मार देंगे, बात समझ में नहीं आओगी तेरे। अरे प्यार प्यूर कुछ नहीं होता, ठीक है? क्यों? क्यों का के मतलब होवै है? देख बावली, अब आपां पहले इतने गरीब सां, अपनी इतनी गुदड़ी कोन्या, आपां सब क्यांहे नै समेट लेंगे। एक बार इज्जत बिखरी री बिखरी, मरे पैंडा छूटैगा, सात पीढ़ियां ती दाग लाग जाएगा। डरती मैं भी कोन्या, मैं तो इब जाके कह दूंगी कि मैं किसी और तै प्यार करूं हूँ। अच्छा, जा कह दे, कह दे ना। मेरी बात सुण, जै तन्ने जीणा ना तो चुप रहिए, ना तू क्या सोचा है, वे तो जेल काट लेंगे और तू भगवान नै प्यारी हो जाएगी, न्यू चाहवे के? छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जे नाई मांग ले वाधू लोची ना। बोलण तै पहला तोल लिया करो चौधरी साहब, के कहण लाग रहे हो? के कमी है म्हारे परिवार में? ना धन की कमी, ना छोरे में कमी बैल, फेर भी एक भाजे ओड़ी छोरी लेके जांगा अपने छोरे के। इतने गिरे ओड़ कोन्या हम, अर ना म्हारा खानदान इसा। बात समझण की कोशिश करो जी, म्हारी छोरी भाजी कोन्या, वो बहका के ले गया है। अर मैं तो न्यू कहूँ किमे न किमे खुआया पिया है इसते ही। अच्छा बाळक सै वा, उसके दिमाग का कोन्या? बाळक सै जी, रोण लाग रही है उस दिन की, जब भाज दी तो छोरी उल्टी आंदी के। अर मौसा, नू बताओ, या बात हम छिपा भी सकां थे, थमने कदे बेरा भी ना पाटनी थी। लेकिन एक बात बताओ ना, रिश्ते कदे झूठ पै चाल्ले हैं? ये बात मतना कहो बेटा, कोई भी बात लकोगा ना, काल नै वा स्यामी ताणी सै। या तो मन्ने पहले बेरा पाटगी, ना ब्याह पाछे थारा रिश्ता टूटे। मौसा, तै भी बातां नै गलत लेके जाण लाग रहा है। तू म्हारी भावना नै तो समझ। बेटा, समझ राखी मन्ने आच्छी ढाळा, पर नू बता, इस चीज की गारंटी दे सको के अक थारे होते सुहाते वा घर तै भाजगी थी, ब्याह पाछे डट जाएगी वा? मौसा, नादान बुद्धि थी मेरी बेबे में, अर बाळक पै हो जाया करै गलती, आगे गलती कोनी करेगी, समझा दी, जब मान ली गलती, तो बार बार क्यूँ घालण रहे इन बातां नै? अर मौसा, हम थारे पैर पकड़ां हां, यो रिश्ता राख ले नू कहूँ। मेरी किस्मत खराब है जी, एक तो गरीबी, ऊपर तै लाचारी। यो क्याहे जोगा कोनी, इसके पैर में दिक्कत होगी। आप यो रिश्ता ना तोड़ो, नहीं तो मेरी बेइज्जती हो जाएगी गाम में। कहो तो मैं पगड़ी धर दूं आपके पैरां में। अरे क्या करां मौसा, गरीब का कोई कोनी होंदा है। तम भी देखो म्हारे कानी, तड़कै गाम आळे जीण कोनी देंगे हम इन्हें। सब नै नू बेरा है, छोरी का रिश्ता हो रहा है, जो यो ब्याह नहीं होया तो मन्ने खा पी के मरणा पड़ेगा। और जी, जै आपका पेटा नहीं भरया है इब्बे भी, तो नैना भीतर है, आप बात कर सको हो उससे। बाळक बुद्धि है, बहका के ले गया था जी उसने। अर छोरी नै जब होश आया, उल्टी आगी घर नै। ठीक सै जी, मैं भी इतना गिरा होड़ कोन्या अक तम मेरे आगे हाथ जोड़ण लाग रहे हो, रिश्तेदारी की दुहाई देण लाग रहे हो। मानूंगा आपकी बात। भाई करके खा ले, लेके दे दे, उसतै कौण जबर हो सै। खड़ा हो जा अर जाके खळ की बोरी लिया। भाई, सांझ नै लियाऊंगा खळ की बोरी। ये वॉली का मैच लाग रहा है, वो खेलण जाणा मन्ने। बेटा। ना, इसा प्लेयर तू। घणा बड़ा खिलाड़ी ना बणे। वा म्हैस न्यू कोनी कहवै अक तू दूध तड़कै पी लिए। तो 2 घंटे में क्या हो जाएगा माँ? तो कोई बात ना माँ, जा आण दे उसने। डट जाएगी, घणी मेर ना लिया कर। देख्या इसा धोनी हो। भाई, धोनी वॉली कद तै खेलण लग गया? सारी चीजां बेरा मन्ने, जाके तू खळ की बोरी लिया। तन्नै रेल में खुट्टे काढणे जरूरी सै, जो काम सै वो कर ले नै। ओहो माँ, सारे जणे बाळक के पीछे पड़ गया तो कने। बाळक कोनी, यो दादा हो रहा बुड्ढा। बड़े दादे आली बात मारै है यो। इतनी मेर क्यों आवै है? काम करत रहेगा दादा यो। कोई बात ना, आप रहे काम करण खातर। ओहो, तन्ने बिठावां फिर। आगे की? बाबू, एक काम कर, इस फोन नै फोड़ दे। क्यां तै, के बात होगी? तन्ने कोनी बेरा, काढ के देख, क्या फोन कर लिए। यो भाई देखण देखण खातर है फोन, किसे का सुणन खातर कोन्या। अरे वो बाळक ले रहे थे पड़ोस के, उन्हें छेड़ दिया कोई सा बटन। जे घरां तै किसे का हाथ पै फोन धरै कोनी, यो बाळक ले ले। अरे तो बटन छेड़ दिए नै, काढ के भी देखै, आड़ै चिंता कर रहे हाँ। इब जो बात मैं कहणा चाहूँ, बात सुण लो कम तै कम। हाँ, बता। सुना दी इसने। और जा रहा था, क्यां खातर बुलावैं थे वे? रिश्ता पक्का करया हूँ प्रतीक का। रिश्ता तो पक्का पहले का हो रहा है। अरे इस बात का तो मन्नै भी बेरा है अक रिश्ता हो रहा है, पर ब्याह इस महीने करेंगे वे। दिमाग चाल रहा है बाबू तेरा? नवंबर की बात हो रही है। अरे किमे दिक्कत हो रही है उनके। दिक्कत होगी? कौन मर गया? कोई ना मरया, वो छोरी पाँठ आ गई थी। ज्यां ताईं अगले का तगाजा हो रहा है। फिर तगाजा हो रहा तो उस भाजे होड़ी नै ले आओगा मेरे छोरे के? छोड़ दे, और छोरी कोन्या मिलती? बेशरम, तन्नै शर्म कोनी आंदी, अब बूढ़ा फूस तू। मन्नै बेरा है, मैं गलती कर के आ रहा हूँ, पर इब करूँ के? एक तो रिश्तेदारी का काम हो गया, ऊपर तै आजकल का माहौल तन्नै बेरा है, सही सैनी भळो दी होगी किसे छोरे नै, ज्यां ताईं पाँठ आगी। कोई ना भळोवै किसे नै, उसकी भी मैं रह होगी जब गई सै वा। अर बळण दे इसी रंडी नै, हम को ल्यावां नै, आड़ै ब्याह के भाज जाएगी वा तो। माँ। के माँ, सही कह है? हाँ बोले। ये लड़की ल्यावांगे आड़ै। इसी कोनी वा छोरी। अर बाबू सही कहण लाग रहे हैं। वा किसे की बहकाइयां में आगी, ना तो वा कदम कोनी ठावे इसा। वा आई होगी बहकाइयां में, पर हम ना आवां, कोनी करते ब्याह। अरे जब बांध दिया है मैं, इब रिश्तेदारां की गलती है इसमें? फिर म्हारी के गलती है, वा बता बाबू। हमने तो करे राख्या था, फिर भाजी क्यां तै वा? फिर तू एक बात बता, इब गाम गुआंढ ने बेरा पाटगा अक इस कारण छोरी का रिश्ता टूट गया, अगले की इज्जत रह जाएगी? अर जब इज्जत क्यूकर रह जाएगी तेरी? न्यू कह देंगे लोग, बेरा लाग्या पाछे के भाज्योड़ी बहू ल्या रहे हैं। इस बात ने कोन देखता? तेरा इज्जत कोन्या, तू बेइज्जती आला सै। अरे तन्ने ओड़ा हाँ भर ली, एक बार नू तो सोचता, ब्याह किसने करना है? प्रतीक ने करना है, उसने बेरा पाटेगा तो? माँ, किसे ने किमे भी बेरा कोनी पाटै। यो ब्याह हो लेण दो, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, उनकी भी इज्जत बच जाएगी अर थारी भी। वाह रे वाह, अपना फायदा देखै है, मेरे भाई के लिए धोखा कर दूं मैं? अरे धोखा तो जब होगा ना, जब प्रतीक ने बेरा पाटेगा। उन्हें मैं कह दूंगा, आड़े तम चुप रहियो। कितने के दिन दाबेगा इस बात ने, एक न एक दिन तो बेरा लागेगा। अरे बाबू, इसी के मजबूरी है, क्यों करां आपां? अर अगले ने पगड़ी धर दी मेरे पायां में, हाथ जोड़ के खड़्या हो गया। के करूँ ए, नाट जाऊँ ए? काल ना बेरा नहीं हो तो माणस मार के पगड़ी धर देगा तेरे पायां में, धरवा लिए। उन बातां ने छोड़ ना बाबू, इब आगे किमे हो गया, फिर के करेगा? इस बात की गारंटी मैं दूं हूँ, तने बेरा बेटा, अक वा गरीबी में पली होड़ सै, उस तै किसे ने सपने दिखाए अर वा बहकगी। अपने धोरै तो क्यां चीज की कमी ए कोन्या, आड़े तो वा सुख चैन तै रहोगी। जब उसने सब किमे मिलेगा, तो वा ऐसा काम क्यों करेगी? सारा खेल पैसा का होया करे बेटा। अर एक बात बता, तू कद तै मेरी बात के ऊपर भरोसा ना करना सीख गया है? गलत करूंगा मैं? गलत वाली बात कोनी बाबू, जब मैं होंदा ना, हाँ भर लियो रे। इसमें मेरा छोटा भाई सै। ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। चुप हो जा नैना, और अपना ध्यान रखिए। नाज़ों से तुझे पाला मैंने, कलियों की तरह, फूलों की तरह। बचपन में झुलाया है तुझको, बाहों ने मेरी झूलों की तरह। मेरे बाग की ऐ नाजुक डाली। गुंजन, तू नैना की बड्डी बाहण है, बठे इसका ध्यान राखिए और बात बात पर समझाती रहिए। नादान है, इतनी समझदार कोनी आ। मौसी, तू चिंता ए ना करे, मैं ध्यान राखूंगी। वो तो तन्ने बेरा है, इस हरामजादी ने के काम करया है। पर कोई बात ना, मैं सारी चीजां ठीक कर दूंगी और धीरे धीरे सब किमे सुलझ जाएगा। तू चिंता ना करिए। हाँ बेटी, तेरे ही भरोसे है नैना। नू ना करे मौसी। ठीक सै। ठीक सै। ध्यान तै जाइए और हाँ, हाँ, और तू भी अपना ध्यान राखिए। फोन कर दियो पहुँच के ने। ठीक सै मौसी, मैं चालूं, रुक्के मारै। तुझे हर पल नई बडला छोरा कोनी आया जी। आपने आच्छी ढाल बेरा जी, किसे माहौल में ब्याह होण लाग रहा है। वो भी गरम दिमाग का सै, नाराज सा हो रहा था। जिंदा रह बेटा। सुखी संसार में। ध्यान राखिए अपना, हैं? क्या हो गया? मुंह देखण के भी रस्म होया करें। पहले ल्याओ मेरा गिफ्ट। अरे तो दे दूंगा यार, मुंह तो देख लेने दे। ना, पहले मन्ने मेरा गिफ्ट चाहिए। पूछो कोनी के मन्ने के चाहिए? अरे मुंह देखे पाछे तो पूछूंगा। ठीक। देख ल्यूं। ले भाई, बाबू ने यो काम तो सही कर दिया, बराबर की बहू ले दी। मेरे जितनी सुथरी है तू। ना, तेरे तै बाध सुथरी हूँ। ठीक सै, इब बता, तन्नै के चाहिए? मन्नै फोन चाहिए। फोन तो तेरे पे है ही ना। वो तो खराब होण नै हो रहा है, मन्नै नया फोन चाहिए, आईफोन। यार आईफोन, वो तो मेरे पे भी कोनी। तू के करेगी? और कोई सस्ता बता दे, वो ले दूंगा। ना, मन्नै ना बेरा। रस्म है या तो, अर पूरी करणी पड़ेगी। जो मैं कहूँगी, मन्नै वो ही मिलना चाहिए। कोनी मानै, आईफोन लेगी? हाँ। ठीक सै तो, मैं करूँगा भाई अक्षय तै बात, ले देगा। भाई तै बात? ये परमिशन लेणी पड़ेगी के? अरे परमिशन लेण की बात कोनी, मन्नै किसी चीज की जरूरत हो ना, तो मैं भाई पै लिया करूँ, मैं के कमाऊँ हूँ? ठीक है। तू चिंता ना करै भाई, मेरी बात टालै कोनी, ले देगा। अर वो भी तन्नै आम खाणे अक पेड़ गिणने, तन्नै तो फोन मिलेगा, चाहे मैं ल्याऊं, चाहे भाई। ठीक। शोखियों में डूबी ये अदाएं, चेहरे से झलकी हुई है। जुल्फ की घनी घनी घटाएं, शान से ढलकी हुई है। क्या हो गया? कुछ ना, पाट गई थी साड़ी। घरां कोनी चालो के आज? आज? मतलब? मतलब तो यो है, सवेरे के प्लाट में बैठे हो, चाल कर रोटी पाणी खा लो। आ जाऊंगा मैं, चाल तू। आ जाओगे के? चालो मेरी गेल्यां। तन्नै सारा बेरा है, इब घर नै कम जाऊंगा तो ही बढ़िया है। वो छोटने की बहू है उड़ै। हाँ, तो फिर वा तो काल आई है, कमरे अलग अलग रहे, उसके कमरे में थोड़ी ना बैठना जाकर ना आपने। काल तो आई है, फिर भी अच्छा कोनी लगता। अच्छा तो आप कोनी कर रहे, घर के साफ दिखण लाग रहे हैं। मेरी माँ का फोन आया था, प्रतीक एकला जागा उड़ै फेर मोड़न खातर। आप भी चले जियो, उलाहना भी उतर जाएगा। तू चली जा, जिस ढाल ब्याह में गई थी, बाबू नै भेज दे, मेरे बिना काम चले जाएगा। देखे कहीं भी। ना जाओ आप। ना जाओ आप। हमने तो मरना पड़ेगा हर जगह। मरण की बात कोनी श्याणा, जायज बात कहूँ सूं। अर खत्म करो ये गुस्से नै। घर में छोटी मोटी बात तो चालती रहै, अर मैं नी चाहती कि या बात प्रतीक नै बेरा पाटै। ठीक सै, आजा। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। ले, चा। इब तो दो दो बहू आ रही सै, आराम कर लिया, क्यों दुखी होया करै? मेरी किस्मत में किसा आराम करना, दो की जगह चाहे चार बहू लिया, मन्नै तो काम करना ही सै इनका आगे आगे। मन्नै लाग्गै इतनी नाराज सै तू, है ना? इस बुद्धि नै बदल ले, जो हो गया सो हो गया, अपनी अगत संभाल नै, अपना खा पी कै मौज तै रहा कर, किसे चीज की टेंशन मत ना लिया कर। अर तू एक बात बता, दोनुआं की जोड़ी कितनी सुथरी लाग्गै सै, कितने बढ़िया बालक आगे, घर में चालते भी सुथरे लाग्गै सै। सही कह, मेरा में सुधार ल्याणा पड़ेगा मन्नै इब। ये बेघन के बीज बो तो दिए तन्नै, भुगतने पड़ेंगे। तेरे में सुधार नू ना आवै, दिखे ढंग दो चार दिन की तो घुमा के ल्याणी पड़ेगी, जब तेरा दिमाग ठीक होगा। कदे घुमाई याद आऊं? हाँ? अरे, बुढ़ी होगी। इतने फराम हो रहे, हाँ। चल, हरिद्वार चालां दो तीन दिन। डबो के मारे ये मन्नै उड़ै। हूँ तो तेरा पैंडा कोनी छोड़ूं, न्यू छोड़ दूंगी। इतनी के फालतू सै तू मेरे खातर। फालतू ही हूँ मैं तो। कदे तो बढ़िया बतला लिया कर। मेरा कहा नहीं मानना जो तन्नै। 24 घंटा छो में, छो में। मैं छो में ना आ रही, ये काम तन्नै अच्छे ना करे। इब गली मोहल्ले नै बेरा लागेगा तो के जवाब देगा? और छोरे नै बेरा लग गया तो सब तो भूंडा बेघन हो जाएगा। मैं तो मेरी चोंच का टेप ला लूंगी। बेरा तो जब लगेगी ना, जब कोई उन्हां आगे बताओगा। अपने घर की बात सै, घर में सुलट गई, बात खत्म। हंसती रहा कर, सुथरी लागे सै। तेरे संग हर लम्हा कुछ खास लगता है, दूर होके भी तू क्यों पास लगता है, आंखें बंद करके जो एक चेहरा नजर आया। क्यूकर खड़े हो, के देखण लाग रहे हो? तन्ने देखूं हूँ, और देखण नै उरे के है? तो फिर चलो बाहर, कोई के सोचेगा कि अपनी बहू के पल्ले कै बंधा रहे है। फिर सोचण दे, मैं तो बंध रहा हूँ, मैं मुंह पर कह दूँ किसे कोई पूछे तो। ओ पागल, नू कहेगा ना, बहू का गुलाम बताओगे इतने घर के। नू कह्या करें, जिसका आगे सजदा में सिर झुकदा हो ने, उसकी तो मैं गुलामी करने भी तैयार हूँ। रहन दे गुलामी नै तो तू, सांझ नै बात करूंगी। जाओ इब तम याड़े तै, चाय बनाण दो मन्ने। यार, सांझ होण की बाट तो कोनी देखी जांदी मेरे पै। बेरा कोनी, तू आच्छी इतनी लागे है, नू जी करे जा है, बस तेरे धोरै रह जाऊं और कित्ते नहीं जाऊं। तू मन्ने क्यों माँ पै गाली सुणवावे है? चाल, आऊं मैं काम करके ने, थोड़ी देर रुक तो जा, फिर तेरे धोरै बैठूंगी। जा, इतना वो गाना सुन ले, वो जो सुना करें, मीठी मीठी बात। अरे वो भी यार, तेरे गेली सुणन में मजा आवे है। चाल ना यार, करे जाइए पाछे काम। पागल है के? चाय का टाइम हो रहा यार, बाबू भी आण आला खेतां में तै। थोड़ा तो सोच लिया कर, सारी हाण मजाक के मूड में रहे है, गेल, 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 गेल। घर के नू सोचेंगे, आते म्हारा छोरा मुट्ठी में कर लिया, और इसी तो कोई बात भी कोनी। कर तो लिया तन्ने मैं। ये दिल पागल बना बैठा, इसे अब तू ही समझा दे। दिखे तुझ में मेरी दुनिया, मेरी दुनिया तू बन जा रे। हूँ खुशकिस्मत जो किस्मत से तुम्हें ऐसे मैं पाया हूँ। मैं तुमसे इश्क करने की इजाजत रब से लाया हूँ। सारा सामान भीज गया यो, ठीक करवा लो इसने, मेरे बस की कोनी, कदे नी ठा के धरूं, कदे नी ठा के धरूं इस सामान ने। या सारी टेंट फूट गई, एक काम कर ल्यां। हाँ। किसे पै लाख एक रुपये ठा ल्यूँ हूँ, एक कमरा ए बनवा दूँ आड़े। बहुत बढ़िया रहोगा। घणी बड्डी सोच है दोनुआं की बाबू थारी। पहले ए कर्जा है और कर्जा ठा ल्यो, साबत उमर यो कर्जा तारण में रवांगे हम तो। तो सिर छुपाण नै जगह तो चाहिए। फिर रही रे, एक के टेंट टूटी होगी, सारे इसे के नीचे रहोगे तम। कितना सामान हो रहा है, नू देख ले तू, कित ठा के धरूं भाई, और फिर मन्ने दुखी होना पड़े है। बाबू, ओ सुंदर का घर पाड़ण ला रहे हैं ना, उनकै पुरानी टेंट दे देंगे 200-300 रुपया में, एक ठा ले आइए। मेरे ते कोई ना दे, तेरी इतनी चाल है ना, तू ले आइए। मैं ले आऊंगा। बात बात मारनी जाणै है कि मैं करणा जाणै है के? ना, सारा सौदा तू ही करे है। अरे फिर बढ़िया हो जाएगा, इसके छां तपण लाग जाएगी और काल ने हमने ब्याहवांगे। हाँ भाई, 10 रुपया हाथ में धरे हैं कदे? बाबू, दिहाड़ी करके ल्या हूँ ना, सारे थारे ती द्यूँ हूँ, मैं तो रखदा कोनी। मैं भी कोनी रखदा, तो घर में खर्च हो हैं। फिर बाबू, हिसाब तै चालो, तूड़ी सी ना उड़ाओ, गाम में और भी घर होंगे थारे बरगे, कोई घर तै बाहर कोनी काढदा, सब अपना घर में गुजारा करे हैं। जितनी सोड़ हो ना, उतने पैर पसारने चाहिए। ना बनाओ भाई, मन्ने क्यां में चाहिए है, थारे बारे में सोचूं था मैं तो। बाबू, घणा ना सोचे, टेम आण दे, सब किमें सही हो जाएगा। अरे इन बातां ने छोड़, देख नैना ने कितने दिन हो गए गई ने, भाई जाके उस छोरी ने लिया। माँ, क्यों खामखाई उसने याद करो हो? ठीक सै अड़ंगा उड़ै पड़्या है यार, ल्यावांगे, फिर मेरा दिमाग खराब होगा। अड़ंगा क्यां तै कहण लाग रहा, बताऊं के? मुश्किल ए रांद कटी है। फिर होगी थी गलती, इब कोई गलती करे हुआ, दाऊ ठीक ठाक रहे उड़ै। बाबू, बाहण बेशक हो, पर मन्ने नफरत होगी उसतै। जब वा सांझ तै पहली मर जा ना, मन्ने कोई दुख कोनी, बाहण मरी है। चुप हो जा, बहुत बोलण लाग रहा है। नुए ना देखे ने, कितने बड्डे हम, शामी बोलण लाग जा है। जो काम कही जा वो कर लिया कर आगे हो के ने। वा छोरी अपना घर बसाई बैठी है ना इब। इब तो माफ कर दे उसने। माफी आले काम तो कोनी कर रखे थे माँ, वा बात तो याद आऊंगी। डट जा, डट जा, तेरे ते जो काम कही ना वो कर ले। ले दे भाड़ा, इब डगर जाऊंगा मैं तो। बस, इब ताई तो यो पीसा की बात करे था, इब 1 रुपया भी कोनी तेरे धोरे। बाबू, बुरसट काढूं हूँ ना, गोद में हाथ मार ले है, जब 10 का हो, 5 का हो, छोड़ा कोनी। तो वो तो कपड़े धोऊं जब मिले मन्ने। चुभ गी सारी बाल। क्या हो गया? देख मेरी किस्मत, कोई तो अपनी लुगाइयां ने मनाली घुमा के लेके आवे, हिमाचल प्रदेश घुमा के लेके आवे, अर तू अड़े खेतां मेरे पैर फुड़वाए जा। अरे बावली, अड़े देख, कितनी शुद्ध ताजा हवा चाल रही है, उसका भी लुत्फ उठाणा चाहिए। होया करे एक आधी बार का, तेरी की तरियां ना, कदे नू कह दे बिरसम को भरोटा बांधणा है, कदे नू कह लावणी कर काणी, कदे किमे, कदे किमे, तन्ने मेरे पे कदे रहम कोन्या आवे। अरे रहम आली कौन सी बात सै, तन्ने ही बेरा है, मेरा एकला का जी कोन लागे, ज्यां तै लियाऊं सूं। तू बैठी रह ना, तो मेरे पे सारे काम बण ज्या हैं, नू एकला बणदे कोनी। अच्छा, यो बहाने ना टोवे, थोड़ा थोड़ा करके तू सारा काम करवा ले मेरे पे। ए बावली। जी लागण की तो तेरी झूठी बात सै। तू तो है पागल, तू मेरे गेली आवे है ना, तो काम भी फटाफट बण ज्या है अर मेरा जी भी लाग्या रह है। चाल इब, घणी मीठी मीठी बातां ना मारे, खेत का ही मन्ने करणा है अर घरां जाके भी मन्ने करणा है, घर ना कोई ना करे काम। रहण दे, फालतू की। रहण दे, के होया था, सही कहूँ हूँ। नैना, नैना। क्या हो गया भाभी, क्यां तै रुक्के मारे है? कुछ ना देवर, माँ तो जा रही है दवाई लेण खातर बाबू गैला, इसने मेरी गैला भेज दे, ठासरे बंधवा ल्याओगी। फिर इसका क्या करेगी भाभी? क्यों? इतने बोझ ना मैं अकेली क्यूकर ठाऊंगी? गैल आके ठुआ देगी। फिर पा जा ठुआणिया कोई, किसे ठुआ लिए। प्रतीक, तू बावळा हो रह्या के? तन्ने अपनी लुगाई की इतनी मेर आवे? काल ते तो तू भाभी के पीछे पीछे हांड्या करता, मेरी भाभी नू, मेरी भाभी नू, और आज उसकी मेर में भी ना बोलता। तो बेबे, इसमें मेर की के बात होगी? बिना बात बहस करण लाग रही तू तो। तू भी इस घर में ब्याही आ रही है, मैं अकेली काम क्यों करूं बेबे? भाभी, बात बेरा के है, तू इस तै जळै है, ज्यां तै पीछे पड़ रही इसकै। अगर मैं इस तै जळूं ए, तो इसका ब्याह करवाऊं ए? तो तन्ने नू कोन दिखती के नई नई हूँ, कितना काम करूंगी? नई नई बहू आया करे ना, पहले आराम तै रहा करे, नू ना आते काम करवाण लाग जाओ उस पर नौकरां की तरियां। 6-6 महीने नहीं रहा करे के? कै दिन हो गए मन्ने सहारा लाती ने, मैं नू सोचूं अपने आप काम कर लेगी, पर ना, बैठ जा बेड पे बण ठण के ने। क्यों, तन्ने बेरा आगे तै आगे करण आली सै। भाभी, एक बात बताऊं, इसकी कहणी कोई जरूरत कोनी, तन्ने लेणी है तो लिया, नी टाल कर दे। तेरे गाल पे इसा मारूंगी, सर घूम जाएगा। क्यों मारेगी? बड्डी है तो इसका मतलब नू ना इसके सर पे चढ़ेगी। अरे, के तमाशा है यो? तमाशा भाभी कर रही भाई। बोलण तो तू लाग रहा है। तो सुनूं मैं? सुणे जाओ के इनकी? रुक जा भाई तू। बता के बात सै? या भाभी इसके पीछे पड़ रही है, बोले खेत में चाल। तो चली जाएगी फिर, क्यों रहा है? भाई नू देख लिया, नई नई है बै, खेत में जांदी अच्छी लगी के? तो और कौन लगे आच्छी? ना, एक बात बता, सारे संस्कार घरां भूल आई के? ओला पल्ला भी ना करणा आता के? अक वो भी मैं सिखाऊं? तन्ने किमे सिखाण की जरूरत ना है, अर थोबड़ा तो मेरा पहले देखे राख्या है, के ओला करूँ इबे? रहण दे, पड़न दे ना। चल, मैं चालूं तेरे गेल। हाँ लिया भाई, हम जावां कोनी। थोड़ा ही टाइम होया है, जल्दी गुलाम बन गया। भीतर बड़ जा अपनी बन्नो ने लेकर ने। आ जा तू। पैर दाब इसके। थम जाओ, हमने बेरा के करणा के नहीं। बाहण तो देखी पर तेरे ते तले तले, अपनी ये बाहण ने देख के जले सै। चाल ना तू भीतर। पहले कहा करती, मत हांड्या कर मेरे पाछे पाछे, कह दी ना गुलाम। तू भी मन्ने ही कह ले। तेरा दिमाग ठीक सै? क्यों, क्या हो रहा है मेरा? आड़े क्यां तै ल्याया अर तू मन्ने? अरे छोटी मोटी बालकां तै गलती हो जा, उनके सिर पे चढ़ के बैठ जा फिर, हैं? उसने भूंडी सुणाऊं रे। क्यां खातर वो बड्डी का सहमी हो रही थी? दोनों बराबरणी है और काम बराबर करण दूंगी, एक ने कोन्या पिसण दूं। या ए बात मैं तन्ने कहण लाग रहा हूँ, दोनों भाण सै, क्यों बीच में बड़े उनके? आज लड़न लाग रही है, कल दोनों कट्ठी हो जाएंगी। हाँ तो कट्ठी हो जाएंगी ना, ढंग तै काम करेंगी तो ये कट्ठी होवेंगी, नू सींग ना उड़ जाण दूं। फिर तू क्यों भूंडी बने? भूंडी बनन के काम कर रही है वा, मिनट में जवाब दे दे सै। मन्ने तेरे तै के समझाई थी, घर का काम अपने आप होता रहेगा, तू बीच में मत ना पड़या करे। के मेरे घर के गुदड़े होता रहेगा? ये तो जुलूस काढे हैं रोज की रोज, ड्योढ़ियां पे के देखे लोग। या ए बात तो मैं समझाऊं सूं तन्ने, क्यों तमाशा बनाओ सै, हैं? कितनी शांति रह रही थी घर ने। अरे इब नू कहवेंगे, दूसरी बहू आंते खाड़ा होने लग गया इनके। ते दूसरी बहू ल्याया इसे सै तू, कंचनी, या कोना डटदी, ना तो इसकी जबान काबू की, और ना इस पर काम होता। तू डट जा है, हैं? मैं किसने के कहूँ हूँ? समझाऊँ नी इन्ने। इब कहण लाग रही तू, और के कहेगी? ये तो तू मन्ने आड़े ले आया, ना इतनी बढ़िया बढ़िया बताऊँ रे उसने, सुनाऊँ रे अच्छी अच्छी। ये घर ना बस्या रहण दे, किसे ने किमे मत कहा कर। बसा रख्या सै और मन्ने उजाड़ रख्या है। हाँ तो मत ना लड़या करे। तू ना समझा दिए तो फालतू नहीं बोलेगी। मैं कह दूंगा छोरे ने अपने आप। हाँ, जो काम कहूँ ना वो काम कर लेगी, और जो बड्डी बहू बताओ वो कर लेगी। अपने आप कर लेंगी वे। कह दूंगा, रल मिल के कर लेंगे काम। तू टेंशन मत ना लिया करे। खामखा बीपी की तेरे पहले ही शिकायत सै, फिर किमे दिक्कत होगी, मन्ने ठा के डॉक्टर के लेके जानी पड़ेगी। ठीक सै, ये तो राजी ए नू सै, खाट में पड़ जा या मर जा, ये छोटली तो जमा। कर ले काम वाली बात। कर लिया काम है। यो ए काम था के? और भी के काम सै? नू ए कहूँ था, डट जाया कर तू बस। डट जाया करे। वो तोड़ ले या थोड़ी सी यार, टमाटर तोड़ ले। तोड़ तो मैं सारी चीज ले आऊंगा। लियावेगा। बुद्धि ने शांत राख बस। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। तू पागल है के? क्यों आया याड़ै?